सुन तनी रे, तनी एक गिलास पानी ले है। ए रबिया के भौजी, इहो घर में लुका जले न तब बोले के मन ना करेला। गजब भैंस मेहरारू से बियाह कदम से सारा आज तक जिंदगी झंड बनल रह गई। अब बुझा तक कितना दिन रही रही कोनो ठीक नहीं खे। सुनाता चिल्लैला से इनका नटैयो ना फाटेला रे, लगातार चिल्लालन। जनाला कि आदमी के कान सुन हो जाई, लेकिन इनका चिल्लाइल ना बंद होला। लो पी लो। 10 बार चिल्लैला पर एक बार पानी लेके आवत तरू, इहे मन ह पानी देवे के। सुनत नहीं कि ये कहीं काम बा, घर में काम नहीं खे। कितना गाल बजावत रे। एक गिलास पानी दे तरू, खाच ची भर बात बोल तरू। पी ले लो, करे जे जुड़ा गोल मार ले लो तो। तू ही एगो अरकी में मेहरारू बड़ू, तू ही अरकी में भातार बड़ो। गाल बजेबी रे, गाल बजेबी। हां लोला लड़ाई बुधक कुछ दे बोला बा चिरत नहीं को तो मेहरा बड़ू तो मेहरा बोला करो। तू मारल बड़ा तो मार दे ले करो। मेरा हाथ उठावा तड़ा, अपना के बड़ा कम मर समझ तड़ा। वानु ते नहीं मार तड़ा। अरे का बची हो का हो? बैठे बैठ। पी लो, अब ना पियबा, फेंक देलवा पानिया। चिल्लाते चिल्लाते हमर पेटवा भर गइल ह, पियसिया मर गइल ह। नटैया ना फाट गइल ह। देखा तनी स्लो मोशन में बोला, ढेर हाई रहबू ना तब बुझ ला अबे दवाई दे दे, शांत हो जाइबू। जब से घर में आइल बानी नौकरानी के तरह खटतनी। नहीं महारानी न बन के आइल बड़ू, काम धाम ना करबू, खाना पानी ना देबू, घर में पलंग तोड़बू, वो ठलाली लिपस्टिक रंग ले तड़ी ठेहुना पले, बुझा तक ये एगो महारानी भइल बड़ी। और कि में इनकर लेके कोनो मेहरानी बैसे घरवा में सारावा सब पैसा एकर वो ठललिए लिपस्टिक में मन लाग जाता। ढेर ना कमाई लगावा तड़ा, आवत जागर करे के मुंड बनैले बड़ा तार लेके गांव में मर्द नहीं कसन। कमीनिए के हिसाब से खर्चा करे के चाहिए, हाई फाई में ना उड़े के चाहिए। कोनो बियाह करे से पहले ना सोचे के चाहिए कि एकरा के देब खेवा खर्चा कि ना देबो। हम लखपति घर में पैदा नहीं खिले ले, करोड़पति घर में कि पैसा के आना ठेल बाटे कमी नहीं खे। ए जब मेहनत जे करता उ जानता कि कैसे पैसा 2 रुपया कमाता आदमी, तब घर के जौन बात कि तेल नमक साग सब्जी के काम चलता। हम ना जन की भीख मांगा बाड़ो, ना तो हम बियाहवे ना कैले रहते। तारा लेखा मेहरारू जिनके घर में चल जाए ना, उ 4 करोड़पति रही ना तो रोडपति हो जाए। भीखो मांगला अपना मिलिंग करा के। तारा भी इतना शौखे सिंगार बा कि कई गो भातार बदल ले शौक शिकार के आगे जनलू। तारा से के बतियाई गाल लड़ा बतई जना तक माई है ये पैदा कैले बड़ी हमरा के ना तू पैदा कैले तनी के बासबा उठाई ना तो आके पूरा कर दे, पूरा कर दे, पूरा कर दे। मारा मारे से डरात नहीं कि मारा मार के जुड़ा ला। तू तो हेहर हो गइल बड़ू, मार के सब थोड़े पड़ता। जे जन्माइला से हमरा के कबो ना मरले होई। अभी आओ के ना त नतिया रे बिगड़ रे नतिया। अरे हम ता के ना कनिया कुछ हुआ माई हो गइल बड़ू। हां अरे तेरा बाप रे बाप रे ये भी रे करिए भी। हां गवने त जी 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 कुछ दिन के बाद अहो हो हई देखिए जमाना नतिया बनावे लगल। बाप रे हमारे आजी हो गई अजूए। कुछ दिन में अब का हो कब ठीक नहीं खे। हम उमा के नाम मरद है कि गाड़ी सुन के लगाइब, बुझ जा। हम वैसे मरद है कि मार के तार चोइटवा छोड़ा दे। खेला आड़ कहीं का मर तोर खेला बेला बुझत है घबड़ो मत तोर दवाई दे के हम तैयारी क के आवत तड़ी। बाप रे बाप मन कर ना कि हम पर लगे कुछ कली, लेकिन अपना बाप भाई के इज्जत गुणता नहीं। हमार करम जर गइल सना घर में हमार बियाह शादी हो गई। लतिया ऐसा मरद से कि जितना कौन चीज देला ना वो कर से ज्यादा मारत रहेला, गरियावत रहेला, चिल्ला चिल्ला के बोलावत रहेला। एगो काम काज ना कर फोको चाहे ना तो बताव हो। हई 10 बज गईल आ खाना दाना के ठरे ठेकान नहीं खे। सारा मोए घर में अनाज रह के आदमी खैला बिना मर जाई।
ई कौन अनुवाद होता हमारा घरे, हमारा तो बुझाते नहीं खे। एकरा से ठीक तो अपन ही आते दूगो लिट्टी सेक के आदमी सुकून से खाई। ए भौजी, ये मर्दे हम लोग के मरद मेरा के डर में हमारा ठीक ना लगेला। का ई करत अड़ी भौजी? भौजी, ये मर्दे का कोप भवन में गिरल बाड़ू हो? ए भौजी, का हो? अब का हम कहीं खींच तो बरता, बाकी माने अखिया खोलले बाड़ू आ कनवा से सुनातो बा, बाकी मुंह नहीं खे खुलत। हमके सब सुनाता टे। तो सुनाता तो बोलत काहे नहीं? खुई बताओ कि खाए के टाइम नहीं खे भइल, खाना दाना ना बनेला? हम ना खाइबो। तू खाइबू कि ना खाइबू? तो तारा चलते केहू ना खाई? जरा भूख लगल है वो बना के खा ले। इधर बाबा हमें जुना रह अपने गाँव में जाइबो। गाँवे जइबू? हम अपने गाँव में जाइबो। अरे नइखे ठीक लागत तो कह, तू भैया से कह तू कि नइखे ठीक लागत, 2-4 दिन खातिर गाँवे जाइब, घूम फिर के तू अनमन जीव हो जाई। के करे से कह जे रोज हमके गरी आवत लती आवत वो करे से हम कह बताव। हम ओकरा पर ना रहब जला, हम मरद पर ना रहब, हम तोहरा पर बोलू मर्दे कहीं का तर की मार झगड़ा होता तो मेहरा रुकत से हम ओकरा पर ना रहब, हम ओकरा पर ना रहब। कहता उगार के देखाए देखत ना मते के मारत ना बने। ओए देखो उहे कुल हम देखी। तू ना देखब त के देखी बताओ? तू हमार मजबूरी ना समझब त के समझी? माने हम समझी तार मैं चीज देखी। देवरे ना हवा कहाँ मर भसुर ना है, हम समझत नहीं तो कहाँ कहाँ मरले बा न, उ तो कुछ जगह मरले हुई। देखा हो देर पापा, हम उनका पर ना रहब, हम रहब तो तहरा पर रहब। ए भौजी, कुल बिरदंग हमारा आगे ना बाजी सारा भाई। कुल कौन डरा माँ का गारंटी बा कि हम तारा के ना मारब आगे चल के गाड़ी ना देब? तू ना मरब, तू बहुत प्यार करेला। हम अभी तू जानते नहीं खू हमके। देखो कौनो चीज दूर से बहुत ठीक लागेला, और जब ओकरा नजदीक जइबू न तो खराब लागे लगी। अबे हमारा कहीं रहे लगबू न, अब भैया से दूर हो जइबू तो वो ठीक लागे लगी। है देखो हम कुछ नहीं जानत, वैसे तू ना चिल्ला लो, अब वैसे ना मारे ना गरियावेला। ए बरा बांस उठैले रहला मन मारे तो काहे खातिर वैसे तू कइले हो खबू तबे न के माने पागल हो गेल बहन? हाँ पागल है बड़ा। कुछ ना तू कलू ह पानी मांगत रहन, चिल्ला चिल्ला तो हम लेके आई नहीं और पानी बिक देला वन ओए मर लेवन। हाँ तो काम करे वाला आदमी दिन भर घाम में खटले बा, आइल पानी के चिल्लाता 20 बेर चिचियाई, तब सुनबू तो का करी? एक फेंक ना सकेला तन की? कौन काम करके आवत? हम घर में सुत के आराम करत नहीं, हम नहीं की काम करत। ए मर्द हमारा आगे कुल नौटंकी मत कर, लागल बा भूख हमारा आ खीस बरत हमरो। तो तू मारला काहे खातिर मार लीही? जे हमारा मारे के रही तो अपन मेहरारू के धक बल भर कबार देव। भुजाई के काहे खातिर मारी? जा तनी बन चूरा उहे भूज के खाइब। का करब? सारा तिताइए गोइल हो चूरा हो आजे के कुटाइल बाबू। सब कोई अपने बारे में सोचता, हमारा बारे में केहू नहीं के सोचा। हमारा का दुख बा का तकलीफ बा केहू समझे वाला नहीं के, सब अपने बारे में सोचता। ई मेहरारू हमरा के डाह के रख देले भी ए भैया, अब तक ले खानो नहीं खे बनौले। बुझा तक जब खैलो बिना मरे के परी का? बचपन में आदमी तो पेट कटबे कैलन, जवानियो हो गेल, बियाह शादी हो गेल, मेहरारू आ गेल, तबो खाना के सुख नहीं खे मिलत। तनी मनी दुख बाटे। ए सारा बा एकरा से तो बढ़िया बिना बियाहे कैले रहती ये तो ठीक रहल। ए मस्त का हो भैया? का हो बबुआ? का होता कुल? का होता? हाँ तू लंदन रहेला, घरे ना रहेला? माने घरे बारी तबे तो पूछत नहीं, लंदन रहते तो पूछबे ना करती। माने खाए पिए के टाइम टेबल नहीं के भइल, अपने से खाना दाना बनावे के बा। हमारा कुछ जाना तो बुझात नहीं, हमर दिमाग में काम नहीं करत बबुआ। बुझा तक के पगला जीव। तू पगला ना जाइब, पगला गइले बाड़। ये बताओ कि 1 गिलास पानी मंगल 2 मिनट लेटे हो गइल तो मेहरारू के धके बल भर खाच दे तड़। लगल ओकर पछ खींचे, तार माई हो गेल बिया का उ? माई काहे के भइल बड़ी? भौजाई बड़ी तो भौजाइए ना रही। हाँ
कुछ बात बका रे बात मारे- बहुत कुछ बा। का बाटे मैं तार मारल कुल गरमी झाड़ दे तू भौजी। मालिक कोले हो का ए मर्दे तू का जानते कितना उत्साह में रहतिया अपन आगे कुछ लगावता नहीं का हमरा के। तो जाए दो वो कम काम थोड़े मौके घर अच्छा ये में बता करते बियाह क के आई रहे हाँ। तो आजी कह हैं। हाँ ठीक 2-3 महीने बीत आहो आहो कहे लागल एक आध बरिस बीत गइल ह तो अरे तरे नतिया ते कुल कहे लागल जुबान लड़ावे लागल सर पर चढ़ के तांडव करे लागल तो हम का करी चुपचाप हाथ बांध के बैठल रही कुछ न तो बोलियो करा के जौन मन करी तौन करत रहो। अब देख आजकल मेहरारुअने के राज बा। अरे उनके राज में तो हम गुलाम बन के रहे वाला मर्द ना होई ठीक न तो नाग रह बताओ वो मरद बदले के कह तड़ी तो बदल ले खेल करी के रोकले टोकले बारे मारे तोहारो पेट भर गेलो उन हो के पेट भर हाँ हाँ पेट भर में उजिया गेल वैसन मेहरारू रहल ना रहल बात बराबर बा हम वैसन मेहरारू के रखबे ना करब। तो फिर कौन ऐसा ठीक बा कि बढ़िया मेहरारू तार दूसर बियाह हो जाई अरे ना बियाह कर मर्द कहीं का के कुफुत पाली बियाह क के हो तो हमारे से बियाह करे कह तो तड़ी कह लो माने इतना हमार कर्म जर गइल बा आय मर्दे कहेगा माने दुनिया में लड़की के सुन बा ना मिली हस हमरा के अब बुझात कि तू बजब भाई हाँ वैसा लागत चूरा भूज के खाए मरते भूख लागल बा तने अधिक भूज दियो हमरो भूखे लागल बाटे केकरा घरे 10-11 बजे ले खाना ना बनी हो का करती है ओए में बुलका चुआ बतरी बुलका से होते तो पूछ देती बुलका बा जातनी अब जा पोछ पोछ मोड़ या दे। चाहे और ई बुलका चुआ द ए है करबू आ है कुह काहे कर लगबू अबे उठ खाना काहे ना बनवली रे तबीयत खराब हो गइल बा हम खाना ना बनाई तनी जोर से बोलो हम खाना ना बनाई काहे ना खाना बनेबी सुतर अभी हाँ नैहर ना ससुरा ह जे काम काज करे के पड़ेला तब भोजन भेटाई देखाव साहब के डाल नहीं खुआइल कि तारक आदमी देख के आ पेट भरी हन जरूरत नहीं के देखा लाके हम रउआ अपना रह हमारा पर ना रहू तो हमारा बाबू पर रही चल कोनो बात नहीं खे बोला देते नहीं करे के हम तोहरा अपना रह तारा भाई पर रह मन बना ले बड़ू हाँ। मन उजिया गेल बा हमरा से हाँ चल कोनो बात नहीं हम तोहरा ऐसा मरद ना चाहे तो हमारा का तारा लेखा मेहरारू ना चाहिए तोर गोनी तारा के हम पाके हम तोहर कोई नहीं सोच ले बड़ी क्यों करे पर रहब हाँ हम सोच ले बनी का करबू रहे ना देबू का गौआ में चाह तड़ू कि बेग उठा के चल जास के सन्यासी बन जास तू सन्यासी बना चाहे कुछ बनाओ से हमारा मतलब नहीं खे हे भगवान तनी मनी कुफुत बा हो ये कुफुत में कैसे केहू जी तो कुछ जनाते नहीं खे अब ऐसे मेहरारू करेली सन केहू ना मर्द मेहरारू में तनी मनी लड़ाई झगड़ा ना होला हे भाई अब यही तरह सब मेहरारू कहे लगा सन कि हम भतार पर ना रहब देवरे पर रहब तो कितना देवर संभरियो सन उस हमारियन की का करियन हम तो पे ना रह उनके पर रह बस ये कह के पहले ही से 60 गांठ रहल ह जौन तब ना आज कहतरू जौन समझे कोई तो समझल कर कर देखा कर कन्या कर ना करना तारा ये मत जानो कि हमार भैया पर रहबू तो जौन मन करी तवन कहबू भैया पर रहबू ना तो उहे बजवा बाजी जाई जेकर हाथवा खुला रही ना तो बंद ना होई चलते रही बता दे तनी अरे तरे कहलू आ तू तड़ाक बोललू तो धूम धड़क बजावे में देरी ना लगी हमरा हाँ तो तोहरा पर कोनो अधिकार ना रही अरे कोनो बात नहीं के हमरो तारा पर कोनो अधिकार ना रही तारा से एक लोटा पनियो ना मांगब जरूरत नहीं के तार छुअल खानो ना खाइब हम जरूरत नहीं के खैला के ऐसे भी का हम खैले बिना थोड़े मरब हाथ गोड़ भगवान देले बनम बना के खा सकी ना हाँ तो जाके बना के खाए ए रवि हाँ है ना अब फैसले हो जा सारा बा का कुफुत में मरे के बा हो रोज रोज के झंझट एक दिन निपटारा हो जाला तो उहे ठीक कहाला कम से कम सुकून की नींद लागी न भले आधा पेट खा के सुती है आदमी का करी जान गई न कि मेहरारू आवत ऐसन तो भातारो बदल लेते ऐसन तो नियमे लागू हो गइल बाटे 2-4 गो लोग ये मर्दे तो लोग तो एकदम का करी चूरा भूज के खाए ना दे बजा तोहरे पर ही अभी
रख का करे के भाई अब उतना ए का भौजी, बतियाई का चाहत रू तारा पर रहल चाहतनी मारे तू बरियाई रहबू तू ना रखब न तो कह दो हम कहीं जाके डूब के अब तू जा डूब जा धस जा मर जा हमारा फिर फिक्र नहीं की सुना अब छोड़ा तेरी बहन को बैठ सारा बा कह के लगाओ फोन लगाओ इनका बापा लगाओ मर दे तो लगा बजा हाँ मार दे बाबा के ससुरारी फोन करे में ल जाइबो हम ना ससुरारी बतियावल चाहे ना इस सारा बेकमा हो सब बुधिए ना हो उनके जब फोन लगाई ना तो उल्टे सीधा बोली कितना बुद्धि होला बड़ा तू तो जानते हो खबर हमारे से तो ढेर बुद्धि बता रहा कहत रहे कि पश्चिमा में बियाह मत करो पश्चिमा में बियाह मत करो तो बातें ना पश्चिमा माने से बताओ प्यार से कौन हम अपना मन से बियाह कैनी कि बाबू के मन से बियाह कैनी रे उनका के तो तिलका चाहत रहे कि 5 लाख मिलता देखो ना तिलका में कमी बा ना लड़की में कमी बा हमारा में कमी बा ये कह दिमाग में गोबर घोराइल बा हाँ तो तू ही ना अब साफ करबो माने मरद बदले के ठिका ले बारू कबो हिरका के कबो हुनका के हाँ इनकर चलत रही कुछ दिन तारा से लड़ाई झगड़ा हुई ना हम तो भैया इनका संग ना रह अगर तारा रखे कोई तो रख ना तो कह दो कि तू मारे खाली ही से ना कि माने बोल देता ना गाड़ी देता ना बोलला कि तू बात छोड़ा हाँ कौनो एगो चीज मांगत हवन ओकर के 10 आली रेट भरत हवन ए भाई एक बेर में ना देबू तो का करिया तनी हमारे बीपिया हाई हो तनी अब जियो काला हो हाँ रोज रोज बिपिया बड़ी तो लती आईब आ झाड़ू से बेंगदा से बती आईब देखा तो हम लोग के दोनों जना के मन मिलत नहीं खे तो तू ही मिला ल जन ल तहार समझ इनकर गया। मन मिलता बढ़िया से अब देखले से हमरा पता चलता का करी बाहर जाई ना रह देबो जा अरे रह बाहर का ए मन तो बुझाता हम ही मरद हई हमहु चलब मर्द बन जा ताकि कहते न कि मर्द बन जा अरे सारा कहीं का करे के बा उतना का सोचे के बारे कैसे रख ली जैसे सब मर्दा मौगी के रखे ना सब वही तरह रख ले बियाह कर ले सारा कौन चीज कहीं बा कि सेकंड हैंड गाड़ी चलाई तारा से हमार हिसाबा कम बा तनी मोटा या चौड़ैया कम बा इहे ना ए ही तो बियाह ना कर अब डबल हिसाब के मजा मरी हो का टेंशन में बड़ा अब चलत है बेग उठा के मंट पर साधु बन के जे जिंदगी बिताई अब गांव में थोड़ा केहू के मुंह दिखाई ऐसा कमावे कर तड़ी देखा मैंने उनकर में कमी बा हाँ तू पहले तो जी कहत रहो ए जी ए जी आईना ई ना कहत ए रहो। हो आवर ना कहां बाड़ो आ ई ना कहत अरे मुंह फुकाओ ना के जाने कहां मर गइल ई कुल बात ई कुल ना बोली ना सुन ले बड़ा हमें यही तरह के मरबी नतिया ना कहत रही तब ना डांटा उठौले रही देखू हम कहत नहीं कि भेजवा गरम मत करब का कहबी रे हमन हम कान के बोले रही सारा भाई ओके हमारा सुजावा दिनवा में झगड़ा करियो सा रतिया में टांग पर टांग फेंक के सुतियो सा ई कुल मर्द में झगड़ा हो रही हमारा से ना देखो ऐसा बात नहीं करे बबुआ हम सच कहत नहीं इनका काम ना रहब जा तो मरते हम राखो ई कौन है छोरी के बाकी खुलियाम ना अरे रबिया हाँ। हमरा बेगवा कहां बाटे कहां जीबो अब जात तनी हम अब घर छोड़ाओ तो हां घर द्वार छोड़ के हम जाई ये रहो भाई काय करे के बा अबे मार झगड़ा होई के सारा लाठी लेके हमरा पीछे अगर हमके मरियन पिटियन तो तू रखब ना बोला तू ऐसा काम मत कर कि तो के मारे लागस अरे वो ऐसा कमावे करी हमेशा अंगुरिये कइले रही हम करता तब नहीं कि के तू सही रे? करता रहो। देख एगो लूर सीख मर्द के खातिर केनियो से मर्द अरे ला छोड़ो हां कोला में चढ़ जा खिसियाइलो रही ना खिसियाइलो रही हां ए सारा मैं खिस बुता दे हाँ हाँ ठीक ठीक कहत बड़ा बढ़िया बुद्धि देते भगवान भाई देख तो तारा लेखा हो हाँ तारा लेकर ना अरे तुम ना तोरे का हम बिचार में कल ही बोले के हम अपना भाई से बतियाओ तो टबकतिया हाँ, एक अपन देवर के बारे में कहत कि अंगुरी कइल नहीं खे पड़ा नहीं खे ओही तर 3 महीना हमारा संग करबू दौड़ दौड़ रही कोरा में बैठबू और ओकरा बाद फिर कोनो दूसर के देख लिहन को ठीक लगता तू खराब हो गइल तू भतर बिछनी बाड़ू हमारा बस हाँ तो ठीक बाटे हमरा के नजर पहुंचा दे जा दोनों जन में कौन जन गाना रहो अरे सारा रख ले का इज्जतिया के बर्बाद कइले बड़ी चल। तैयार बिया तो जा चूरा भूजा हम चूरा भूज के तोहरो के खियाई भेजा इनकरा के चूरा भूजा सा अपन तोहरो के दे देखो। हमारे के ना दिहन तब काम चल जाई कोनो जा। बात नहीं तनी यार हमारा मन पसंद जो तनी बना के लिया तो झटका में करे जा का
अब तू नहीं खुजा तो हम का खाई ना पी ना। कैसे छिहत्तरी खुश होके बोलती जा ठीक बा जा वही में चुम्मा एगो मिला के आई गोई लिया कता कता अरे सार उनको रहनी हम देखत तनी तारा से कितना प्यार से बतियावत तरी हमारा से आहि दादा बुझाला कि ब्रह्म हत्या लागल बा कहिया के हम ओकर दुश्मन हई देख। वैसे व्यवहार करे ले उ मर्द के किस्मत आ मेहरारू के चरित्र कब बदल जाई कौनो ठीक एकर मतलब तहार किस्मत बदल गइल बा अब हमार बदलल नहीं के बदले वाला बा नरक हो के जाता। अरे नरक का होता तू स्वर्ग में जाए बजा मैं गाँव घर के गाड़ी न दिया उस दिन गोई रहता अखिया फूटा रहे साहब देखल ना बढ़िया से कि कैसन बिया मध्य रुपया में खराब बिया कि दहिया में खराब बिया। तो गांव घर में पता ना लगावेला कि चाल चलन कैसन ह खाली जाला जा तो बस लड़किए देखेला जा मीठा पानी चाप ले जा मुर्गा खिया दिल तो फुसुल जाला जा अब जाए तो हम का अपन बुद्धि लगाई तोरा के यही खातिर विदा कले नहीं जाए तो वही तरह कह खाना बनाओ तनी खियाओ तनी आओ तना खाना खींच के सोच रहा। हाँ ठीक है बाप का करब ना हम अब जे रहबो ना करब कौन मुँह लेखा रहब रे हम भाई रोज हम वैसा ड्रामा करब कि हमारा कहना रही है वैसन कुल डरामा में हमरा पिसाए के नहीं खे हमरा दूर रहे के बाप चल तनी हम तो लोग बढ़िया से रह जा घर द्वार देखिए जा अब हमारा बारे में ज्यादा नहीं के सोचे के